मोबाइल ला काय कथे, गोविंदा मेर गिराए रहिस हवय पुल मेर। हाँ, मैं ह एती चांपा आए हवा, अभी आत हवा। हाँ, त उही जग मैं आहा काय कथे पुल मेर। कोई बाबा फोन वोन करवा रहे का भैया मोबाइल बर? नहीं तो। नहीं करवाए? डिप्रेशन। करवा रहे हैं का मोबाइल में? नहीं करवा रहे हैं। त मैं ह सुबह स्टोरी डाले रहे हाँ, आप मन देखे हवा कि एक झन के मोबाइल ह गिर गे, जेला मैं पाए हाँ। हाँ, त मैं ओ मोबाइल ला दे गे हवा, पूरा घर तक पहुँचाए हवा। अउ ये वीडियो में आप मन ला वो देखे बर मिलही कि मैं कैसे गे हवा, कैसे कैसे खोजत खोजत गे हवा ते हा। अउ मैं दे पाए हा कि नहीं पाए हा, अउ जो आदमी ला वो मोबाइल मिलिस हे, त वो मोला का कहिस हे, वो सब आप मन ला वीडियो में देखे बर मिलही। त वीडियो चालू करत हूँ, ठीक है। ये पुल मेर यही जगह वो मोबाइल ला मैं पाए रहे हूँ। अभी मोर गाड़ी ला जग खड़ा कर दे हूँ, ताकि मैं देखा सकूँ कि मोबाइल यही जगह गिर रहिस, ऐसे करके गाड़ी में बबा ह जो भी है, ओकर ओह जात रहिस हे, मैं ओला जानत भी नहीं हूँ। वाह, क्या एक्टिंग कर रहा है। उहाँ चांपा जात रहे हूँ, थोड़ा भाई ला छोड़े बर मोर, ओह गिस हवय त। बाकी सुबह के टाइम में होए रहिस हे, 12 बजे के टाइम में। अउ अभी फोन आ गए हे, त मैं जात हूँ, मोबाइल वाला दुकान वाला ला दे दूँ। तो मोबाइल ला मैं पाए हूँ, त ना, 12 बजे के टाइम में मोला फोन करे रहिस हे, मैं चांपा में रहे हूँ। हाँ। तो जो फोन करे रहिस हे, वो दुकान वाला है। त नाव नहीं बताइस? ना है भैया, जनरल स्टोर के। दीक्षा श्रद्धा जनरल स्टोर। दीक्षा श्रद्धा जनरल स्टोर। हाँ, ये दे हावे दुकान है। ये पहुँच गए, गाड़ी ले छोड़े हैं। अब आप पूछथन भैया, दीक्षा शारदा फोन कर रहा का आपे मन? दीक्षा शारदा जनरल स्टोर। अबे फोन करना। कहाँ है बाबा तक? वो तो चल रहे हैं यार। कहाँ के? वो देहा के, दी पेंड्री के। पेंड्री के? हाँ, वो तोर जो चौक है ना, हाँ, हाँ। वो का कहते हैं, वो पानी टंकी, हाँ, हाँ। वही करा है ओकर घर। तो नतनीन के यहाँ प्रोग्राम है ये। अच्छा, दे स्कूल में? हाँ, स्कूल में। हाँ, हाँ। तो सामान वामान लिस हे, तब फोन उन में बात होत करिस, का गंवा दारिस, का एती गिरा दारिस? एती नहीं गिराए हो। हाँ, कहाँ में गिरा है? वो पुल में गिरा है वो। हाँ, तो वो सामान मोर कर आए रिस लेहे बा। त मोर कर फेर इस खोजे बा कि हाँ। ये छोड़े हो, ये कर छोड़ डारे हो का के? हाँ, हाँ, फिर वो नंबर में फोन करे मैं, नंबर बताओ मैं क्या फोन करत हन, अगर कोई उठाए होई तो पाए जाही करके। वो पुल में ना, हाँ। ये गिरिस हे, जैसे हाँ। गिरिस ना, हाँ। मैं चिल्लाए हाँ, हाँ। "बाबा, तोर गिर के का चीज?" ऐसे करके। वो जानते नहीं रहे था। ए बाबा, आ तो, आ तो। हाँ। आ तो, एक कर इसको पहचान के। आ ना, आ ना। दिया आ ना। आ ना, आ ना, ओकर नाम आ ना, तोर फोटो खींचबे दिया। गुम गए तोर मोबाइल है ना, तो जाके पुलिस स्टेशन में जो है रिपोर्ट लिखा दे, मोर मोबाइल गंवा गए है, का है, फोन नंबर कोई आने कर आने मन के गलत यूज नहीं करी, गलत यूज कर दे। हाँ, हाँ। तो रिपोर्ट कर दे, मैं बोले होता एक घर लगा के देखी, मैं बोले रात लगा के देखा था, है ना, पाए होही या कोई अच्छा आदमी उठाए होही, त मिल जाही, तो फिर लगाए तो उठाइस हे। पाए हो ना, पूरा छिड़ी बिड़ी हो गई रही मोबाइल है। अरे ओला लगाए हो, तो फिर चालू करे हो, तुरंत चालू हो गए। मैं कहे, हाँ, कोई ना कोई फोन करही चे, मैं ऐसे कहे, जानही तहाँ ले। ओ रुकिस हे नहीं, कसना गाड़ी में रही तो हमर से ज्यादा स्पीड भगाइस। बन, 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 ओ पार भाग गए तहाँ ले। हम ऐसे ऐसे देखते छन कहाँ है तेला कहे। काच नहीं। हमें न ओते जाना रहिस हे, तो मैं ज्यादा खोजे भी नहीं। फोन तो करही ऐसे करके, ओकर सामान है तब। हाँ। शत्रुघ्न कथे ओला। हाँ, शत्रुघ्न। हाँ, शत्रुघ्न। शत्रुघ्न। हाँ। कोई मंदिर नहीं है। हाँ, मंदिर। एक पार भाई, ई पार। ए, सीधा जाहूँ तो मंदिर पा, हाँ। हाँ, तो मंदिर के तीरे छा ना, ओकर भाई के बांट है। हाँ, हाँ। ए पार है, मन के हरे। हाँ, वो मछली उछली पोसे रहिसे पहली, हाँ, है ना? हाँ, एमा, हाँ, हाँ, हाँ। है ना, भाटा भी लगा रहिसे, हाँ, हाँ, हाँ। है ना? तुम्हें कैसे पता चला? तुम्हें कैसे पता चला? लेवा ना, का नाम ओकर नंबर? शत्रुघ्न। शत्रुघ्न। हाँ, हाँ, ले चल, ठीक है। तो भाई, आना, आना एकदम, आना। ए शत्रुघ्न ला चिन्हे हस का? कहाँ के? शत्रुघ्न इहेच के, अउ पानी टंकी मेर ओकर घर हावय, अइसे कहत रहिसे। जानत हस का? अब वो डोकरा ढाकरा, तो डोकरा ढाकरा मन जानतिस यार, ओकर बेटा के नाम नहीं बताइस ओ जग। कौन? वो ठीक से नहीं जाना था कौन है। अरे तो झन जानना भाई, तै बस चला रहा, कैमरा जा रहा है। धर। जाता है भाई, चाबी। कैमरा धरना तो ऐसे करके चालू रखे बे, बस। वो चालू छे बस। बस चल यार, हमला पूछना भरे, नहीं होही तो का दिक्कत है, बंद कर दे इसका फिर। जात अब पूछबो बस, ढंग से देखाओ मैं बस। हाँ। ऐसे टेढ़ा करके धर लेना ना यार, अच्छा से। टेढ़ा करके बढ़िया ब्लॉग बना। ब्लॉग बनाथस तसने बोला, ते ब्लॉग बना जानथस नहीं जानथस? यार, तो रील चाहिए। वो ना हिमांशु भाई, शॉर्ट। करते में रहा है। मैं ना, मैं तो मैं जानूँ, कैसे करता हूँ। एकेच तो है। शत्रुघ्न कथे का जी, तुंहर इहाँ के ला? नहीं कहे। देख, नहीं कहे, कहाथे। अरे क्या? ये भी मेरी गलती है। अब बता, कहाँ के ल कथे? त काहे न ओ जग मोला शत्रुघ्न बताइस ओकर नाम ला। एक झन बबा ह। हाँ, त मैं ओ शत्रुघ्न कहत रहेंव, उही हेवय दू जग, का जुगू कहे अति ह। हाँ, ओही ओ पार हे, जाओ लेके जाही मन देखे। हाँ, हाँ, चलो यार, मित्र मन लेके चलो मोला ओ जग। देख, खोजत, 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 खोजत पहुँच गेन। अउ जावत हन, देख के आबो। आपका गोड़ ला तो हम सुन लेते हैं भाई। हाँ, ओकर बबा के मोबाइल हव। इही हरे घर शायद तक। अब इहों पूछ लेथन, ओकर बाद म जाबो जिहाँ जाथन तिहाँ। हाँ, मित्र, का नाम हे तुमन के, तेला बताओ मोला। मोर नाम राज पटेल। राज पटेल। हाँ। तुमन भारी हीरो हे यार इहाँ के। इंद्रा तरफ। हाँ। हाँ। शत्रुघ्न कथे का जी तुंहरे इहाँ के ला? ओमन तो मना करत हे ते फेर। सब रफू चक्कर है। क्या? अरे हे, तोर बाबू कहाँ हे? बाबा। हाँ? सादा रंग के। सादा रंग के लावा के मोबाइल हे। पाए हे, हमन का पाए हे। मैं पाए हूँ। मैं पाए का? सादा रंग के ना? हाँ। का लावा हे? हाँ। कीपैड। कीपैड हे। पापा वाला थोड़ी। तो ओकरे छोही ना, फोन करवा रहिस ओ हा। का कथे, दो सामने के दीक्षा दुकान म। दीक्षा दुकान म आ जात रथे काय, त उही जग मोला फोन करवाइस, मैं चांपा म रहे हंव। त मैं कहे, हाँ, मोबाइल ल त पाए हे बाबा, मैं ही हाँ, कहाँ में रहस बता, आके दे देथंव। हाँ, मोबाइल ल बता देथंव। एक सेकंड रुका यार, मोबाइल ल बताथंव। कर चेक, ई हरे। यार, तो यार, लगा ना, 65, 64, बस, कतने, कतने तो यार। हाँ, वही स्कूल में मतलब वही करे जाओ। अब वही जग रहिस हे ना, तो बताइस हे बा जम्मो झन का दुकान वाले मन कि उही जग हावे जा कके। अब मैं हाँ आए हंव तो मैं कहाँ गिरा डारिस मोबाइल ला? ए हा पुल मेर। दे नंदिया वाला? हाँ। हाँ, उन बेहन जात रहिस। ना, कम से कम 12 बजे के टाइम मारे। गे रहे, वही तो जात रहिस हे गाड़ी में। भारी स्पीड। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। जेला कथे, मैं नहीं पकड़ पाऊँ ओला। बाबा चलानी होता कन को लो उतारे सो। अकल्ला रहिस हे काहे? अकल्ला रहिस हे काहे? जल्दी आ, कहाँ जा रहिस हे? तो? हाथ गला रहिस हे। ओ खद ले करिस, फट ले गिरिस, तब छाई रही मोबाइल हो जग। हाँ बेटा, का दुख ल गोठियाबे रे? मैं कहा तो मोबाइल गिर के गा, तोर कैसे हो गए? वो भाग गए, सुनतेच नहीं है। तब ओला धरे, उठाए, तेकर बाद गे ना, मैं खोजत खोजत पार हो गयो हा। अब मोला चांपा जाना है। से जाना तो गिराए होही जल्दी जल्दी, तुहर कस कहती जात रहिस होही। हाँ, हाँ। तो गिराए होही जाना। चांपा जाना रहिस मोला, तेकर मैं ज्यादा खोजे भी नहीं। मोबाइल ला धरे हंव, फोन करही ओकर कहे हंव। ओ कही सही ते नाने लइका होही, आपके स्कूल गए नहीं है, नहीं जानी सही तो भद्दर के बेटा ही कहे तू आज। नहीं जाना तन मैं, वो स्कूल में पढ़थे ओकर बेटी मन ऐसे कहिस हे। उहें छोड़े आए, गिराए कहत रहिस हे दुकान वाले हा। कर भई गे, ए धर मोबाइल ला आही ना तोला दे देबे। अउ आ रहिस हे कके तैं कहिबे चाहे झन कहिबे, मोर जगह तो वीडियो हावे कथे। मैं एला यूट्यूब में अपलोड करहूँ अब, ठीक है ना? का चीज अपलोड हो रहा है? भाई, मैं बनात हूँ तेला भैया, मैं ब्लॉग बनात हूँ, यूट्यूबर हूँ मैं। नहीं, झूठ बोल रहा है। हाय, तभे तो अतका दूर आए हूँ कैमरा ले लेके। भद्दर कहा था, भद्दर ना है भैया तोर? बस देत रहे मोबाइल ला। हाँ, हाँ। त घर ह मिल गे हावे, अउ मोबाइलो हे दे हावे, मैं एला एकर बर खोले हूँ कि काहे म जो जो चीज बस मन हावे ना भाई, एक ह देखाए ल पड़थे कि मन हावे कि नहीं तेला। त सबे चीज हावे, अउ मैं हा बस ये दे भैया मन ला दे देथों मोबाइल ला, अउ मोर काम खतम हो गे जग ला। मैं कहे रहूँ ना, जेकर होही तेकर फोन आही त मैं दे दूहूँ कके, आप मन ले वीडियो में देखाए हूँ हर चीज ला। एल बड़े भैया, तोर मोबाइल तोर पापा के धन बबा के ता, ठीक है, अउ मैं चलत हूँ ना। ठीक है। हाँ, अउ कुछ कहना है? वो का चीज बोले यार, सामान दे दे वापस मोर। हाँ, चला भाई, चलत हन अब हमन अपन घर, अपनो काम धाम ला देखबो अब। ठीक है भैया? ठीक भैया। टाटा कर देता एमे मोबाइल में। चला, ये दे हावे, अब निकलत हन भाई हमन अपन घर यार। जा। अउ हाँ, अगर आप मन ला भी कुछु काकरो मिल जाथे, अगर आप मन से हो सकथे तो ओला दे दे करा। ठीक है जी, बाय। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा। जाहूँ रे भाई, एडिट करहूँ, तेकर बाद में डालहूँ। एमन गाँव के भाई, मित्र मन, है ना, दोस्ती यारी मन, यही मन बताइस हावे। अब चला, हमन चलत हन अपन अपन घर, इहू मन अपन घर जही। मैं हा खाए पिए नइ, जाके नहाहां धोहां भाई। टाटा।